हिमांशु रे। हाँ बुआ। के करै था सारा दिन? पढ़ूं था बुआ। सारा दिन किताब में बड़्या रहे। एक आधी बार मेरे धोरै बैठ ले। अरे बेटा, रोटी खा ली? कोनी खाई बुआ। अरे रोटी कोनी खाई है? यो टेम आ रहा, 2 बजण नै हो रहे सैं। रोटी तो खा ले बेटा। खाऊंगा बुआ। हैं, सारी हाण पढ़ाई में लाग्या रह। जा, खा ले रोटी। कलेक्टर लगवाओगी इसनै पढ़ा के ना? अपणा तो तन्नै पढ़ा दिया होगा, इकी कसर रहगी। ए बेटी, तेरे मुंह की कहणी बणे, मेरा बेटा कलेक्टर लाग। बुरा वक्त के बेरा किस म्ह आ ज्या, थारे ल्यां म्ह आ ज्या तो। तुम्हारे घर के बारे में कुछ नहीं कह देगी, समझ गई? अड़े रह जाइए। तू तो चाहवै न्यू हमारे घर के बुरा वक्त आवे। ए मन्नै तो कदे ओछी बात नहीं चाही बेटी, अर ना मन्नै कही। तो तू भी किसी कहण लाग रही है? और ध्यान राख ले, मैं अपने घर में कभी कुछ नहीं होण दूंगी। बेटी, मेरे भाई का ब्योंत कोनी, यो छोरा दो आंक सीखण आ रहा है, ठीक है, दो आंक सीख जाएगा, हैं, के बेरा नौकरी लाग जाए, मेरे भाई का ऊंचा सिर हो जाए। तन्नै धर्मशाला खोल राखी है के? अब जो भी आओगा हमारे घर में बड़ जाएगा आके ने। ए, तू इसने देख के दुख रहा ना कर बेटी, ठीक है, जा बेटा रोटी खा ले। बुआ, मन्नै भूख कोनी। भाभी, लड़ो ना। के ना लड़ो, तेरे ऊपर हो रहा है सारा सांग, ठीक? जा, भीतर आ। बुला ले हैं बाहर तै, किस्से होने। ए बेटी, दाणा पाणी ल्यावै, कौन किसे का आवै। तम किसे नै ना बुलाओ ना तो कुछ दाणा पाणी ना आवै, ठीक? ठीक सै बेटी, जा कर ले काम, जा। और कोई जरूरत नहीं है हमारे घर में किसी ने बुलाने की। तेरा बस चले तो दुनिया नै घर में बांट दे तू। यो तो आ रहा है बेबे, जितना इसकी पढ़ाई पूरी नहीं होगी ना, इतना जा कोई। मैं भी देखूंगी और कत्ते ही रहेगा। ए बेटी, जा, जा, काम कर ले बेटी, काम कर ले। तू तो इस घर में चाहे मांगण आला आ जाओ, चाहे किमे बेचण आला आ जाओ, उन्हें टीकड़े खवाए बिना घाले नहीं तू। ए न्यू कहा करे, अन्न का दाता लखपति और कपड़ा का दाता कोलापति। बेटी, किसे का हाथ तै अन्न छूट जाए ना, उस बरगा धर्म कोनी। और तू मन्नै लेक्चर मतना देवै, थारी नौकरानी ना लाग रही मैं आड़ै, ठीक? रोज टीकड़े पाथूं और तू ल्या के तू दुनिया नै घर में बांट के खवा दे उननै। बेटी, मैं पो दिया करूँ, जा कर ले, कर ले मेरी लाडो काम कर। कर ले, ना कर ले, करके तो ना खवाती कदे, कहण कहण की। भाई, बहू के आगी, थाणा आ गया। अरे छोरे नै देख के तो इतनी दुख रहा सै, यो छोरा मेरे धोरै बैठ्या नहीं, अर इसके तीए पंजे चाले नहीं। न्यू कोनी बेरा बावली, कौन किसे का आवै अर दाणा पाणी ल्यावै। हैं, इसका बाप का ब्योंत माड़ा सै, दो आंक सीख लेगा, माणसां में खड़्या होण जोगा हो जाएगा। हैं, किमे तो यो हूँ गरीब सै, किमे ऊँ पिंजर बांध रख्या। अर आधी हाण तो रोटी खाए बिना न्यू कह दे, "बुआ, खा ली मैं तो रोटी।" देखी जागी भी मालिक सच्चा, किस बल बैठेगा सूत। हैं, छोरा नै या टिकण देनी, मन्नै या टिकण देनी। हर रोड पे ल्याके छोड़ देगी छोरा। बेटा, टेम पर ना आया कर, तेरी भाभी बातें बुरा ना मान्या कर। ठीक, रोटी खाओ अपन पेट भर के। अर पढ़ाई खातर दिमाग चाहिए, अर दिमाग खातर खुराक चाहिए बेटा। अर सुण, अर इब कल तन्नै बादाम ल्या के दूंगी। अच्छा, किस खातर बादाम ल्याओ माँ? अरे हिमांशु नै कहूँ। अच्छा। थोड़े बादाम खा ले, दिमाग तो चाहिए पढ़ाई खातर। हाँ, या तो है। ल्या दूंगा मैं, कई बार तनख्वाह मिलेगी ना, मैं ल्या दूंगा। ठीक है बेटा। मौसम भी खराब हो रहा है माँ। हाँ। ये देख। अरे, ये के मेरे पे खाए जा बेटा? क्यों? ले, हिमांशु दे। ले, खा ले बेटा। ले हिमांशु, खा। के दे है इसतै? दे उरे नै। छोड़ इसनै। इनके भीतर में पूछ दे तू सब किमे। अरे, क्या हो गया फिर? इसने दे दे। तो मेरे नाम के ल्याया था ना तू यो? अरे, नाम क्या हो था? तेरे एकली खातर ल्याऊंगा फिर मैं। मेरे आगे घणे बोलण की जरूरत ना है। आए बेटी। अगर चीज का हाथ लगाने की जरूरत ना लगे है। दे जाए बे, तू एकली खा लेगी? खा लेण दे बेटा, बच जाएगी जब खा लें। के जी लिकड़ै। हम तो घर में भी चोर हो गए। कोई बात नहीं बेटा रे, दही पड़ी है भीतर, दही खा लेना मुझे। मैं और ले दूंगा तेरे खातर, हैं? बुरा ना मानिए भाई, हैं? कोई बात नहीं। कोई बात नहीं। इसा छोरा मैं भी कोनी किसी प्रकार का। बोल भी कोनी मुंह। हाँ, रोटी खाण का टेम तो लड़ेगी, नहाण का टेम तो लड़ेगी, भाई सोण का टेम तो लड़ेगी। ये कुदरे, यो क्यों बिछा लिया, या खाट क्यों बिछा ली, यो तने क्यों खा लिया, यो तने क्यों पहर लिया भाई, के करूँ? भाई, भगवान ने दिन दिखा दिया है, रास्ता हो गया। अरे इसने किते हॉस्टल में गेरां तो यो उठा का भी कोनी हो, इतना शरीफ बालक सै कोनी कोई। भाई, हॉस्टल में किमे कोनी धरया, इतने इतने बड़े तो पैकेट कुरकुरे के पावैं, इतनी इतनी बोतल बड़ी पेप्सी की प्यावैं। आज तो प्या देंगे, तड़का फिर न्यू कहें तू प्या भाई। अरे इतना ना तो अपना ब्योंत अर ना इसका बाप का बेटा। एक काम कर ले, माया करी जाएगी, भोंकी जाने दे इसलिए। अपना जो काम सै ना, न्यू कहा करें, पढ़ाई तै बढ़ के किमे कोनी होंदा। अगर किसे बालक नै पढ़ा देंगे तो जीवन सफल हो गया ना, तो भी अपना न्यू तपस्या पर का काम हो जाएगा। तू ले जा कर इसनै जूस जास प्या लिया कर गेंडा, उड़ै तै कोन जा देख। चलो, मैं कर लूँगा, कोई बात। ठीक सै बेटा, जा कर ले। ठीक। तू खा ले, तन्नै तो देर होगी। ना, ना, कोई ना माँ, न्यू के खाई जा, एक बार। बुआ। हाँ बेटा। मैं टेस्ट है, बिल्ले वो रुपये चाहिए थे। रुपये चाहिए थे, कितने के चाहिए बेटा? 1000 एक रुपये चाहिए। 1000 में चला लेगा काम? हाँ। ठीक सै, मैं राकेश पै दुआ दूँ। कोई जरूरत ना है रुपये दवाण की, के दवा देगी? हैं? घर का सामान आ जाएगा इतना, 1000 रुपये इस तै देगी। अर यो भी तीसरे दिन रुपये मांगे जा है। बेटी, यो टेस्ट देण जावैगा, के बेरा मालिक ऊपर के हंसै सै। तो अपने बाप के टक्कर मारे जाके, म्हारे के ब्याह रख्या है यो? ए बेटी, बाप का ब्योंत होंदा ना, तो तेरी इतनी सुणनी कोनी पड़ै। मन्ने नहीं बेरा, इत 1000 रुपये नहीं देणे। अर आज के हो गया? किसे क्या के 1000 रुपये, के जिक्र है यो? बेरा ना क्यां के 1000 रुपये मांगेगा, तीसरे दिन का रासा हो रहा है। रुक जाएगा भाई, के बात होगी? बेटा, यो मानसू का टेस्ट आ रहा सै। अच्छा। हाँ। बढ़िया फिर तो। अर वो न्यू कह सै देण जाऊंगा, पीसे चाहिए हैं बालक के रे। कद जाओगा? कल। कोई जरूरत नहीं है देण की, समझ गया? मेरे तै बुरा कोई नहीं होगा, जै तन्नै 1000 रुपये दे दिए तै। ए बेटी, तेरे तै बुरा कोई हो भी नहीं सकता। बेटा, तेरे ताईं भरपाई पै ल्या दूंगी मैं 1000 रुपये इसनै। ठीक सै? मेरे पर है तो मैं दे दूंगा फिर। या करी जागी न्यूए, इसकी आदत सै करण की। औरां तै भी दिया, गली में और भी भतेरे हैं, नौकरी तै हांडै हैं। दे देंगे। और दे दे ना फिर, दिया नै, खड़ा क्यों अड़ै? बेटी, तन्नै किमे मिलदा कोनी के? सारी मन्नै तो सब किमे मिलै है। फिर क्यों कर कर करे है? मैं कुछ कर कर ना करती, ठीक? 1000 रुपये इससे दोगे ना, म्हारे घर में 70 काम आओगे वे, ठीक? हाँ, तेरा घर कद पाछै हो गया, मेरा किमे कोनी इस घर में। मन्नै देखणा पड़ै है, तन्नै ना देखणा पड़ता, ठीक? माँ। बेटा, तेरा बाप मर, निश्चय का है सब किमे। तेरा बाप मरया सै, इब्बे मैं जीऊं सूं। अर देखे, जे मैं अपणे आलियां पै आगी ना, तो जमीन के कागज सारे मेरे नाम करवा के मरया सै। समझा दे अपणी बींदणी नै, बहुत होली सै। तू जा बेटा, तेरी खातर 1000 रुपये आ जाएंगे, मैं ल्या के दे दूंगी। अर इस खसम नै तेरे सिर पर धर के नाच लिए। जमा ए आज तै काल होगी, मैं नहीं बोलूं तो मेरा सुधा जूती सिर पर चढ़ेगी। नचाण जोगे हो, मैं तो सबनै नचा लूं। नौकर कोनी तेरे बाप की। नौकर थम कोनी, नौकर थमनै हम बणा राख्या, ठीक है? दुनिया का गू ढोण लाग रही तू अपणे घर में। तो क्या तेरी इतनी बोल रहा है? समझा ले बेटा। क्यों इतनी बोलण लग रही है? पड़ोसियां नै सुणाण लग रही तू, शर्म कोनी आंदी? गाल का घर सै इसका। मेरे आगे फालतू बोलने की जरूरत नहीं है, मैंने कह दिया ना, 1000 रुपये कोई नहीं देगा इससे। इतने ले। अरे एक बात था माँ, मन्नै क्यों लपेट्या करे इसके गेल्यां तू बीच में? मन्नै कदे किमे कही है? बेटा, हांडी का छोबरो लीब झड़ जाए, या चर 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 बोले नहीं। जिब तन्नै कहूँ, मेरा तेरे पे जोर चल रहा है। थम कह दो ना, मेरा जी दुखी हो जाए। यो चार आंगल का तू तड़ा रहा है। चिंता ना कर माँ, थम अरे भाई, के बेरा दिमाग सीख जाए इसका, मुंह की कहानी हो जा, कलर का लाग जाइयो। हैं? मेरी बात सुन ले माँ, किसे पै ल्याण की जरूरत कोनी, ठीक है? मैं आप दे दूंगा इन्हें पीसे, ठीक है? ठीक सै, तू दे दिए, मैं कह दूंगा, मैं ले आई सूं। ठीक, ठीक, ठीक। राड़, लाठी भी नहीं टूटै अर सांप भी मर जा, ठीक सै भाई। अंशु। हाँ भाई। के बात रे? किमे ना भाई। नर्वस क्यां तै हो रहा भाई तू? हैं? टेस्ट दे के आणा ना? दे के आणा भाई। हाँ, तो फिर दे आइए। हैं? और तेरे भाभी की बात का बुरा ना मानिए। ना भाई। कै रुपये दूँ? 1000 दे दे। ले, ले, और ले ले, धर लिए हैं। हाँ, कोई बात नहीं। ठीक है? कर ले तैयारी। हैं? सुबह मैं छोड़ दूंगा। हाँ? ठीक। ये भाई और भाभी में कितना फर्क सै। चल, तैयारी कर ले। बुआ, मेरा टेस्ट क्लियर हो गया। अरे मेरा बेटा, क्लियर हो गया टेस्ट। बेटा, क्लियर होता क्यों नहीं टेस्ट? तू खाली आ गया, मिठाई ले आंदा थोड़ी बहुत। के बात होगी मिठाई वाली? भाई, टेस्ट क्लियर हो गया। हो गया के? और रे देख। टेस्ट तो क्लियर होणा ए था भाई तेरा। तेरी भाभी का मुंह की कहानी हो जाए, बस मालिक सच्चा या माई हो। अरे सारी चीज होंगी माँ, पढ़निया बालक सै हो। जा बेटा, कपड़े बदल ले। और मैं मिठाई ले आऊँ इतने। हाँ। हैं? ठीक। अरे राकेश है, उरै आ बेटा, उल्टा आ एक बार। हाँ माँ। न्यू कहूँ सूं, वो अड्डे पै है दुकान, उस पे ले आइए बढ़िया। अच्छा। हाँ, और चोखी ले आइए। अरे एक काम कर, तेरे मामा धोरै फोन कर दे, मैं वो टेस्ट पाड़या है भाई। अच्छा, टेस्ट तो पाड़या है, के मैं नौकरी थोड़ी लाग गया है। लाग जाएगा। पीसे बरतण से मतलब रहवै थमने। लाग जा नौकरी तू ये। लाग जा जब बांट दियो, जब इब्बे के लाग गया। अक आग लाग रही है कती। फिर टेस्ट पाड़े, नौकरी लागण में के कसर रहेगी? निरे टेस्ट हो न्यू तो ठीक है, मेरे भाई ने भी निरे पाड़ राखे, हमने तो कितने रखी है मिठाई बांटी। तेरे भाई ने पाड़ रखे, इक्के गंडे पाड़ रखे तेरे भाई ने। कड़े बता, कड़े नौकरी लग रहा हो? वो है तो मैं कहूँ, टेस्ट पाड़ना कोई न्यू थोड़ी ना, टेस्ट पाड़ दे तो नौकरी लाग गया, तब धरी है नौकरी। वो मारुति कंपनी में लग रहा है प्राइवेट। यो भी न्यूए धक्के खावेगा, डट जा थोड़े दिन। या पहला बिचकी मारनी इसने तो। कोई बात नहीं बेटा, या कब है ना, उसका उल्टा हो सै, या उसने बोली मारी थी, दिन बनी के कलेक्टर लग गया। ना तेरे भाई में इसमें फर्क कोन्या तने, किमी फर्क कोन लाग्या? ना। क्या फर्क सै? वो आवारा था तेरा भाई, सुन ले मेरे भाई पे। पहले तो मैं डरदा कहीं बंदर पे। अच्छा, तने कड़े का आवारा दिखा, मेरे भाई के बारे में कुछ नहीं कह देगा, समझ गया? बोल। बहुत हो गया है। भाई। इतने दिन की सुनन लाग रही ना, कोई न्यू ना तुम सर पे बैठ जाओगे मेरे। इसका वो मतलब सै, अक म्हारा कुत्ता तो टॉमी और थारा कुत्ता लाल। सही। हाँ। कहण की क्या बात है इसमें? इस तरह बोल्या नहीं करे कि नहीं? ठीक सै, मैं कर दूंगा। तो तुम भी मेरे घर के बारे में कुछ नहीं कह दोगे? अरे जा, अरे जा तू, भीतर जा। जा ना करिए। कोनी करते, जा, चल, जा। मेरे घर के बारे में कह। ठीक सै माँ, मैं मामा को फोन कर दूंगा। ठीक सै। लिया, लिया, मिठाई तो लिया, मीठा मुंह तो करांगे। ले भी माँ, हंसोला कोट भी न्याल कर देगा। अरे। जाड्डे में। हंसू बिना जी लाग रहा तेरा? न्यू है माँ, घर तो ले सूना सूना लाग गया उस बिना। फिर न्यू है, सुन ली मालिक ने भाई। बहुत बढ़िया हो गया माँ। मैं तो को न्याल होगी भाई, भाई तै आंख मिला के बात करने जोगी होगी नहीं, न्यू कवर लेगी थी मेरे छोरा ने, बिगाड़ के छोड़ दिया। एक और, हाँ। जब भी फोन आया ना, जिद्दे न्यू कहे भाई, बुआ का थारा एहसान है। मखा भाई, तू हमने शर्मिंदा ना करा कर एहसान की करके यार। ना रे। छोटा भाई है, कोई बात नहीं। एहसान का के होता बेटा, न्यू है, पढ़्या है, मेहनत करी है, भूखा बाणा लागे रंदा, बहू न्यू झिड़के दिए जांदी तो भी पढ़ाई कोन छोड़ी। बाकी सफल हो गए माँ, छोरा सफल, वो कामयाब हो गया ना, तो अपनी जिंदगी सफल होगी मेरी। न्याल होगी भाई, तेरे मामा तेरा भी फोन फान करदा रहा। मैं करता रहूँ, उससे भी कही थी, माँ तू भी कर लिया कर। और? बोला, मैं करया कर, लेकिन अपना दो रुपये लेकर आया। वो डेग दिया छाती तले काट के, ले बेबे, तू संभालेगी इसी। ए माँ, वो सरकारी नौकरी लाग गया? लाग गया बेटी, तेरा मुंह की कहानी बन गई, मालिक। अफसर, अफसर लग गया है। हाँ। वही नौकरी लगानी है। न्यू कहती के क्लर्क लग गया। हाँ। कोई ना लागता है, क्लर्क बढ़िया नहीं है। वो कलेक्टर लग गया सै। हाँ, हाँ, वो है तो। बहुत बढ़िया नौकरी लग गया भाई, मालिक की दया है। आए माँ, ए, वो तो बात कर ले मोहन से तै। क्या की? मेरा भाई ने भी किते लगवा देता। बासी मुंह ना मसूर की दाल। तेरे भाई ने? हाँ, मेरे भाई की भी कर लेगा बात अपने उड़े। तू तो न्यू कहा करदी, भूल गई सारी बात कि मेरा भाई तो न्यू सै, मेरा भाई ने मेरे टेस्ट मेरे दिए। पहला की बात क्यों ठा ठा के ल्यावे है? अपना जो है उसमें राजी रहना है। तो तू फोन कर ले। मैं ना करती। क्यों? मैं तो माँ तो कह दी, माँ कह देगी। अच्छा, या बात थी। फिर सीधी होगी, न्यू कह दे अक मेरा मुंह कोनी फोन करण का। देख लिए भाई। ए माँ, जब मैं ही माफी मांग लूंगी उससे, हाँ। छोटा देवर है। मेरी बात सुने, जब वो इतना बुरा होंदा ना, तो तेरे भाई के कागज है ना, मंगांदा कोनी वो। तन्ने कितने झिड़कने दिए, उसने कदे बुरा नहीं मान्या, उसने अपना काम करना था। ए माँ, जब मैं ये बात याद करूँ ना, मेरा भीतरला बहुत रोवे है, पर मैं किसे तै बता ना सकती। मैं क्यूकर बताऊं, बाहर तै तो दिख जाऊं हंसती ओड़, बोलती ओड़, अपने भीतर की क्यूकर बताऊं मैं थारे तै? कदे भी है ना, इस तरह नहीं करना चाहिए। जो बालक पढ़ता हो ना, उसको पढ़ाना भी चाहिए। मैं तन्ने कहूँ, बहू, भला ही हो तेरा। इतने खसिए पाड़्या पाछे मेरा बेटा ने, मेरा भतीजा ने इतना जोर लाया। जे तू उसका गेल खसिए नहीं पाड़त, के बेरा भाई। एक बात और है ना, जे या लाड करे जब के बेरा बिगड़ जाए रे भाई। या बात तो ठीक है माँ, न्यू कहा करें, बालक है ना, बुआ कर मामा के बिगड़्या करें। हाँ। लेकिन के बेरा इसकी वजह तै वो बिगड़्या भी ना हो। फिर के हो गया? कौन आता है, मैं माफी मांग लूंगी यार, जब तो मैं थारे तै कहूँ हूँ। एक बात सै, वक्त सबका बदले है। हाँ बेटा, न्यू कहा करे, 12 साल में कुरड़ी की भी बावड़े। हाँ। ए माँ, न्यू है तो जब मैं इतना कुछ ना करूँ तो के बेरा वो कद्दे का लाग जाता। बेटी, न्यू कहा करे, धीरे धीरे ठाकरे धीरे सब कुछ हो, और माली सींचे बाग नै रुत आई फल हो। उसका टेम आज लग गया बेटा। बैठ, बैठ तो, बैठ। माँ के सिरहाणे क्यूकर ए, बैठ। अरे जा, बैठ जा एक बार। माँ के लड़्या कर। अरे तेरे समझ में आ गई के? हाँ। तो इन्हें भी समझा, बता। के बताऊं, सुन ली तुमने, जिसा मन्ने करे अपने देवर की गेल्या, इसा कोई भी भाभी अपने देवर की गेल्या मत करियो। और बाकी मेरी माँ बताऊंगी। हाँ, न्यू कहा करे, अक टेम के बेरा किसमें पड़ जा और कौन किसका आवे सै, जिसका जितना दाना पानी है ना, वो खा के जा सै। हम गेहूं की टंकी भर ल्यां हां, अक या म्हारी पूरी साल का अनाज है, पर उस टंकी दाण्यां की में एक एक दाणा पे न्यू मोहर लगी होड़ी है, या जानवरां का है, या गां की रोटी है, या बटेऊ चटेऊ की है, या काटड़े खरीदणिया की है, या चप्पल खरीदणिया की है, या छोरी छापरी की है। कहण का मतलब दाणा दाणा पे मोहर है। और भाई, हालात बदलदे देर कोन लाग्या करे, सबके सदा एक से हालात कोनी रहा करे। हाथ जोड़ के याए प्रार्थना है कि भाई भतीजा कोई आ जाए ना, उसने लाड प्यार ते पढ़ाओ लिखाओ, भाई के बेरा कौन किसका आ जाए। जय हरियाणा, जय हरियाणा। जय हरियाणवी। के बात होगी? बेटा, यो मानसू का टेस्ट आ रहा सै। अच्छा, हाँ। बढ़िया फिर तो। और वो न्यू कह सै देण जाऊंगा, पीसे चाहिए हैं भाड़ा किराया। कद जाओगा? कल। कोई जरूरत नहीं है देण की, समझ गया? मेरे तै बुरा कोई नहीं होगा, जै 1000 रुपये दे दिए थे। सही, कौन तेरे तै बुरा कोई।